बांचही तेला ओमन खाही। ले भाई, तोर मन से ले। एक बोरी चाउर सिलिस लइका। दार, है नी, आलू, सब सामान, मटेरियल, मिर्चा, तेल, हरदी, मिर्चा, सब। अउ कांवर में बोहिस अउ गाय ढील के चले लग गे। साधु मन कथे, एक एक बोरी कइसे करे? तोला का करना हे, खान दे ना। कमात तो हे बिचारा, दे जाबे चराए बर। चराथे जाथे, अउ कते दिन हे? आज एक दिन एकादशी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकादशी दिन भोजन नहीं बने ना अयोध्या में, हाँ? उपास हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे ददा, चूल्हा च नी जले हे, आन दिन तो नाश्ता नहीं बना हे, आज चूल्हा नहीं जले हे उहाँ, चाय तक नहीं पीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये लइका जाके मढ़ा दिस गा दार चाउर ला, अउ गाय चरावत हे। 10 बजे तहन लइका सोचिस, हे भगवान, आन दिन चूर जाय रहय, अउ चूर जाय रहय त आय त 12 बजे ओमन खाय तहन मैं खांव, अउ आज चूरे नहीं हे, 12 बजे बलाहूं चूरत ले 2 बज जाही, तेकर ले आज 10 बजे बलाना हे किहिस। काबर 10 बजे बलाहूं त चूरत ले 12 बजे ओतकी समय मिल जाही भोजन। सुक्खा दार चाउर माढ़े, तेमे पतरी सील डारिस, पतरी जठइस, अउ चिल्लाय शुरू लइका के। ए मन वहाँ 12 बजे ले इंतजार करत हे, नहात हे आराम से। सी, सी कहत, हाँ, रगड़ो, रांधना गन्नत नहीं हे। माता मन सब, भगवान मन बइठे हे। अब चिल्लही त जाबो जी, अब इहाँ कहींच नहीं बने भाई, कहिके ओ मन भी इंतजार करत। 10 बजे लइका मंतर पढ़े शुरू। मेरे राम आइए, भगवान आइए। वो खंभा कर हे तेमा ल कोचक तोड़ दे। सब ला ताली बजाना हे जोरदार। हव, कई जगह वो शुरू होत हे, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। कई जगह वो शुरू होत हे। से बाजा बाजथे तहन बट ल देखथे, हमन तो देखत हन या कइसे। अउ कथा कबे नहीं तहन फेर अइसे मुंदायल धरथे धीरे धीरे। हाँ, दू चार झन हे अभी बगरत हे, वो धीरे धीरे बगरही हो। काबर आन सूत सूत के टकराहा हे बा। आज कइसे कइसे वो बइठ गे, सपेटा पर गे। अउ ओंघात होते मन संभल के रहा वो, दूसरा कुपन जन हो। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव, है नी, आँखी के मुंदैया ला, चौथा में बंदव मुंह के फरैया ला। तब अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका फेर पुकारे लगे 10 बजे, सब लोग भजन गाना हे। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। 10 बजे लइका चिल्ला दिस। हाँ, सीता मैया कथे, ये उर्मिला, अच्छा, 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 चिल्लात हे, आई, हम तो कपड़ा नहीं बदले हन दई, यहाँ दे नहात हन। कथे, चल बहिनी, मुड़ कान नहीं कोरे हन। अब आन दिन कोरत रबे, खोपा में पल पाल। वो कुड़हो दे रथे, जुड़ा जाए। तागा। आ, ये दे लुगरा ल, मैं काली उच ल पहिरे हंव, दीदी, दूसरा वाला लान दे या। देख, माता मन ल श्रृंगार प्रिय हे। अउ कतको लुगरा ले दे उंकर बर, एक पेटी भरे रही नहीं, ते अउ लेबेच कही। कहीं तिहार होगे, फंक्शन होगे, बर बिहाव होगे, छट्ठी बरी होगे। ओमन कोचकी कोच कहो त हमर वाला ल बतात हे या के? ता तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, अरे लुगरा, बैरी सोन रथे। मोर बर ले बजान हो, ता तो लिही। ओमन देखत हे अंदाजा, हमर घर के बजात हे, नहीं बजात हे। काबर ते तहू लगे रबे तब वो, हाँ, हमरो घर के उसने ही भैया ले लागी। मोरे फायदा के बात, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम बैरी सोन रथे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम बैरी सोन रथे। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम बैरी सोन नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम बैरी सोन नथुनी। जाही। चलो, चलो, जल्दी के अलवा जलवा पहिरिन अउ निकलिन ओमन गा। सब झन जात हे, ये लइका 10 बजे चिल्लात हे, "मेरे राम आइए।" अइसे कहिके राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, सुतकीर्ति, मांडवी, उर्मिला, चारों झन निकलत रहय, चारों भइया, चारों बहिनी मन। त गेट में कोन खड़े होगे? बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली खड़े होगे। जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे। जय श्री राम की। प्रणाम प्रभु, कथे खुश रह। कहाँ जात हो? सब झन जात हो घर भर के। कथे पिकनिक जात हो। इहाँ नी रांधे हो जी? कथे इहाँ रांधते ते उहाँ काला जाते। त मैं काला खाहूँ? जाबे ते जान ना, उहाँ त नंगा तक रथे। नौ झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हनुमान जी रोक दिस त लइका पुकारत हे, "मेरे राम आइए।" एक धार के आँखी ल उघारे हे। कइसे नी आत हे रे कहे। फेर आँखी मुंदी, फेर बट ले आँखी ल उघारी। त राम जी दिखे लग गे। राम जी कथे, "हाँ, आव, आव, आज खाहू," कहत हे। वो तो चुरे नहीं हे, चाउर के चाउर, बोरी के बोरी सिला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार आइस तब कहे लगे, "बाबू, हाँ चल पतरी वतरी।" लइका कथे, "आज पतरी वतरी कोई रोल नहीं हे, सोझ बाय दार चाउर माढ़े हे, रांधो, अउ महूँ ल देव," किहिस गा। राम सरकार कथे, "एकरे सेती 10 बजे गाड़ी कूदे हे ददा।" आन दिन 12 बजे बुलाय, आज चुरे नहीं हे तब 10 बजे बलाय हे। अब गोठियात गोठियात वो पाछू वाला देख डारिस, गदा वाला लइका, ये मन ला देख डारे आठों झन ला, वो नावा आथे जी। वो लइका कथे, "वो पाछू के कोन हे गा पूछी वाला हे?" "अरे उही बजरंग बली हे।" त लइका कथा म सुने रहय जी, जाके लइका पाँव परिस, "जय बजरंग बली," कथे, "खुशी रह।" "तिही डोंगरी ल उठाय रहे गा?" वो तो कथा सुने हे। कइसे? "तिही डोंगरी ल उठाय रहे?" कथे, "हव।" "त काबर ओतका बड़ डोंगरी ल नान ले उठा के?" "जरी बर गे रहे, वो जरी धर के आ जाते भाई।" हनुमान जी कथे, "टूरा बड़ा चालू हे," कहाथे। वो डोंगरी ल उठा के काबर नाने? त ज्ञानीनाम अग्रगण्य हनुमान जी महाराज, ज्ञानी में श्रेष्ठ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी कथे, "बाबू, एके ठन सजीवन बूटी लानतेंव।" कइसे? त लखन लाल भर जीतिस, हमर भारतवर्ष में अउ वैद्य कइसे बनतिस, आयुर्वेद के ज्ञान कइसे होतिस? वो धौलागिरी पर्वत में अब्बड़ अकन जड़ी बूटी रहिस हे, कई बीमारी के इलाज रहिस हे। एकर सेती आयुर्वेद के ज्ञाता हो जाय, हमरो भारतवर्ष में वैद्य बन जाय, वो सुखेन वैद्य ह त लंका के, त हमरो, हाँ, भारतवर्ष में, हमरो देश में वैद्य बने, ये जड़ी बूटी ज्ञाता हो। अइसे कहिके वो डोंगरी लान देंव जी किहिस नी। हाँ, अइसे किहिस। वो जड़ी बूटी ल काबर नानिस ओहा कि भारतवर्ष में हमरो, हाँ, हे नी, जड़ी बूटी ज्ञाता हो, आयुर्वेद के ज्ञान हो, शरीर में कोई प्रकार के बीमारी हे तेकर निवारण हो। हनुमान जी नाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या हो बजरंगी सिया राम लखन के भजो, मैं देवता चघा दूं। ये पुराना सेवा हे, वहाँ डोकरा मन गाय, या हो बजरंगी, झांग, झांग, झांग। ओमे देवता ह रिझथे। आजकल के वो रिकॉर्डिंग वाला नी रिझे हो देवी देवता। हमर डहर रिकॉर्डिंग लगा देबे नी, तिरछुल में तोला कोचक दी। इला गाय ला हे त रोगहा कहे। त पुराना सेवा भाई, जेमे भाव हो तेला गाबे, वहाँ ददरिया सही लगाबे त थोरे देवता धामी आही रदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो सेवा ह घलोक ददरिया होगे। काय हो, मड़वा नचई तो अउ काय? छट्ठी में चलत रथे। हे नी? अंगारमोती मोर दाई, झझ नकर नकर, झझ नकर नकर नकर। त वो छट्ठी में कइसे वो लइका देवता चघही? कहाँ गाना हे तेकर होश हवास नहीं। पहिली सेवा गाना ल केवल नवरात्रि में गाय सियान मन। अरे, सेवा में अउ अइसने गाबे देवी दुर्गा के ला। जिहाँ पाबे तिहाँ। सेवा ला केवल नवरात्रि, दोनों नवरात्रि में गाय, वहू देवी देवता के दरबार में। आजकल तो हमन फंक्शन बना डारे हन, वो सेप्टिक में बइठे बइठे सेवा गाना चलात रथे दोकहा मन। ओला टीपे के लइक उसने। एकरे सेती सब दुख भोगत हे आदमी, दुर्घटना होत कारण का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से त संस्कार ला समझो, कम से कम हिंदू धर्म में जियत हन त हिंदूच मन हमन धर्म ल नष्ट करत जात हन जी। हव, कतको वेद पुराण सुनत हन, कतको पंडित देवता मन बतात हे, कतको ज्ञाता मन बतात हे, रामायण सुनत हन, लेकिन ओला समझ नहीं सकत हन हम। मुसलमान मन ला देखो, बिल्कुल शुक्रवार के वो अपन मस्जिद जहीच हो, करोड़ों के घाटा हो जाए ओकर, लेकिन वो टोपी लगा के वो हज करे बर नहीं छोड़े। तोला नाश्ता करवा दिस, मैं बइठ भइया, मैं आत हंव। अल्लाह अकबर, अल्लाह, अइसे कहे बर चल दे। अब हमर हिंदू मन ला देखेस मंदिर जा, वो भट्ठी चल दिस, फेर मंदिर नइ जाय जा रहा। ये सब दुख के कारण। अब हमन हिंदू अन के हमर संख्या अब्बड़ हे, हमन हिंदू अन भइया। या, केहेल हो जाही, करम ल बनाबे त तो हिंदू बनबे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त हिंदुत्व ल बचाना हे त अपन धर्म म अडिग रहो त तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन समझथन हिंदू मन नहीं गा, पंडित ब्राह्मण हे, तिही मन पूजा करइया हे, उही मन पूजा करही मंदिर देवाला ला। ते कइसे करबे? भट्ठी जाबे, मंद पीबे? हिंदू धर्म के मतलब समझत हो का भाई? वो ज्ञाता हे, ओकरो म हाजिर रथे। कइसे? काबर मुसलमान मन सब जाथे टोपी लगा के, ओकर तो पुजारी लगे हे का? 1:30 बजे, 2 बजे, पांच घांव हज करथे, अल्लाह अकबर, अल्लाह, या मौला, कहि चिल्लात रथे न, त वो चिल्लइया लगा डरे, ओकर जात होही कथे। त आजकल हमन उसने समझ गे, मंदिर के पुजारी ही जही जी, ओकर ठेका हे, ओला तनखा देथन, हमन नइ जात हन, हमन ओती जाबो। अपन कर्म से मन विमुख हो गेन न। हाँ, वो तो पुजारी पूजा करही ते तरबेच करही, वो तो ओकर धर्म हे, वो अपन, हाँ, ज्ञान ल बताबे करही, लेकिन हमी मन नइ सुधरेन तब भोगे ल कोन ल लागही, हमन ल का? तो कम से कम हिंदुत्व ला साधन ल बनाओ, कम से कम, अउ नइ हफ्ता में एक दिन ल मान, एक दिन ल मानबे नहीं तभो सुधर जबे जी, तोर मनोवृत्ति नइ बदलही त कबे। 7 दिन हे तेमे एक दिन ल त मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? कोनो ल सम्मार प्रिय हे, कोनो ल, हे नी, एतवार प्रिय हे, त एतवार हा, एतवार के दिन सृष्टि के निर्माण होय, रविवार प्रकाशमय हो जाय दुनिया, रविवार सूर्य के वार हे ओ दिन, अउ उही दिन ल हमन गलती कर डारथन। सरकारो उही दिन ल बड़ विचित्र बता दे। हाँ, संडे रोज खा अंडे, मरही रोगहा। वो कोन के हे उसने? अउ उही दिन छुट्टी दे देथे भाई, शुरू दिन। जे दिन सृष्टि के निर्माण होय, उही दिन ये पृथ्वी के निर्माण होय, उही दिन मानव के निर्माण होय। जे दिन नियम बनाय, संविधान बनाय, तिही दिन ल हमन छुट्टी दे देथन, तब बिगड़ही नहीं। एतवार के लइका के छुट्टी, हाँ, वो लइका वो पिकनिक गे, हाँ तो छुट्टी, पिकनिक जाएंगे। ऑफिसर वर्ग में जतका सब पिकनिक जात हे। कइसे? हाँ, अभी फन सिटी बने हे कथे एक ठन, नहाय। वो बतात रहिन हे, गुरुजी मन गे रहिन तेमा, हमन गेन ते तो नहाय नइ सकेन गा कि। काबर? बड़े-बड़े घर के बेटी मन जात हे, जे विदेशी परंपरा हे, तेला हमन अब हमर भारतवर्ष म शुरू होत हे, हे नी? जो मर्यादा से पहिरना चाहिए, ते मर्यादा नइ हे। बड़े घर के बहू बेटी मन ला जाके देखबे, वो नान-नान, अउ निकर पहिर रही हे, वहाँ नाचत हे, डिस्को डांस करत हे। अउ वहाँ वो पानी में से ढुलत हे, कोन जे तोरे घरेच वाले ऊपर थोरे गिरबे, गारंटी का? वहाँ कतको आदमी हे का? वो दूसरा ऊपर गिरत हे। कहा दिया। वो मर्यादा हे? अउ 500, 550 टिकट हे कथे। अब मूरख जिंदा हे, तत्काल वाला काबर भूख मरही? हाँ, आप यहाँ नहाओ अउ दूसरे ऊपर छपाओ, पैसा ला हमको दो। अब एती हमन मर्यादा सिखोथन, अइसे मुंह ढांको, अपन ले बड़े ल देख के मुंह ढांकना हे, पल्लू ढांकना हे, कहाँ पल्लू ढांकना हे, वहाँ झपाना हे दूसरा ऊपर। तमाशा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे अइसे चीज में आजकल फंसत जात हन, तो चीज ला सब ला छोड़ो रे भैया, कम से कम हिंदुत्व ला अपनाओ, मर्यादा रखो। हाँ, बाबा मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार ला कथे, हनुमान जी कहे लग गे, तिही नान दे गा सजीवन बूटी ला। कथे, हव भैया, लखन लाल के प्राण बाजी। तब या हो बाजरंगी, सिया राम लखन के संगी, धवला गिरि पर्वत जाके, सजीवन बूटी लाके, मोर लखन लाल के जीव ला लगाई, मोर बचा लेहु ना। या हो सब लगाना है, भजन करना है। सिया राम लखन के संगी। घर जात हो? हव, कइसे करे वा, 1 बजत हे ना, टाइम भी होत हे। ओकरे सेती मैं जल्दी शुरू करे ल कथों गा, हे नी? अंतिम 9 बजे कथा शुरू हो जाय, तब वो ह सकथे। 12 बजे अंतिम हे, वो पार तहन नी सका। बड़े ओ डंड़इया मोर बड़े रंगरेली, अइसे कहि काबर 12 बजे तक थेम डारथे आदमी, वो पार होइस नी, तहन कांटा घुची तहन मोला नी सकाथे, अब बइठे ला मैं जादा जुवाले नी सकूं कि गए। कइसे? कथा भागवत हे ना? हव। नाचा हरे अतकी जुवान शुरू करे। 11 बजे बइठी, टणाना टिड़िनी करत ले 12 बज जथे। एक झन डांसर के नाचत ले 1 बज गे, कॉमिक निकलत ले 2 बज गे, नजरिया काट ले 3 बज गे, हे नी? हव, एक नकल निकालिस 5 बज गे, भइया मन ला राम राम गा सिया, हो गे। ओमन ला रात पहाना हे। कइसे? अउ कथा भागवत ह जल्दी शुरू हो जथे ना, तब जल्दी पकड़थे, हे नी? काबर कलजुग के दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। हाँ, ओंघासी अइसे करही जमहासी, तहन गरी ल फेंकथे ओंघासी, चल दुखई तोर खटिया के ढेकना बलाथे कहि। वो टुंग ले उठी अउ रेंगही हो। मानथस? हाँ? अउ ओंघासी अइस नी त भगवान उतरे हे त नी रुके हो। ले बहिनी, काली अउ वही त आ जबो ना कही। ये बात मैं एकरे सेती टंगात रथों, देखो जी, लेट मत करो कहि, हे नी? अभी ये सब दुख हे। हाँ, अब घाटा तुमरे, हमन का हे, हमन तो बोलबो। अभी आरती होही तहन पइसा दूहू, हमन ला का हे? वो एको झन नी रहे तब वो बोलबो हमन। मानथस? तो घाटा का करे, तुमरे घाटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुरू करे करो, मैं क्षेत्रवासी मन ला कहत हूँ, काबर विशेष सेती प्रोग्राम होही ना, तो 10-11 बजे ही देथे, अइसन नहीं। हे नी, हमर डहर प्रोग्राम होही, अउ तो बिल्कुल 8 बजे कथा म हमन बइठ जाथन। 8 बजे बइठबो, 12 बजे अंतिम, अउ 12 बजे के टस मस नहीं होय आदमी। काबर ओतका जुवाले थेम सकथे हो। आरती करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अब 11 बजे शुरू करबे त तो खमखरहा परबे करे, वही दिन। कोचकी कोच कहो तो वही छेव महूं। ते जाते त महूं जाते मैं कहे। विधि, विधि, उती महूं करे का वो हे। हम समझ गे हन, हमन सब। कई झन तो आँखी में इशारा करथे, गोठियात नी बने त। कइसे करी, अतका झन में चल नहीं आ, कहीं थोरे कहीं गारी खाए बा, त इशारा कर। हाँ, मान लो, ओला सुनना हे, को करनी नहीं। कइसे कहे? यहाँ रुक गए। कइसे? हाँ? ये सब बात, वही एक झन अउ खड़े हो गए। चेथिल खजवाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात ओकरे से मैं जल्दी कहत हूँ। अंतिम 8:30 बजे कथा शुरू हो जाय, तब आनंद आथे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी कथे, "ओतका बड़ डोंगरी उठा दे," कथे, "हव।" त जा पथरा लान दे, काबर? चूल्हा बनाए बर। चूल्हा बनाए बर कथे, "हव।" त चूरही तब खाबे जी। हनुमान जी कथे, "ई पिकनिक, त चूरही तब खाबे।" हनुमान जी कथे, "चूल्हा बनाए के हमर जिम्मेदारी।" शत्रुघ्न कथे, "मैं जतका लकड़ी लागे, हम लानबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, हाँ, भरत, सुतकेती, मांडवी मन दार चाउर निमारी, बाँच गे तीन झन राम लक्ष्मण, हे नी? अउ सीता मैया। राम जी कथे, "मोला रंधई गढ़ई मोर से नी जमे भइया।" ओ खवइया हे बिचारा, भगवान थोरे रांधही जी। लखन लाल कथे, "मैं रांधे बर रांधथों गा, फेर चुरचुर हो जथे मोर से। मोर नेत के डारथों जी, अउ कोनो नी खाहू तहू का काम के।" सीता जी कहे लगे, "सीता, तिही बना।" "अब हम कामे बनाबो दई? एमन चूल्हा बना दिस, वो लकड़ी लानत हे, एमन दार चाउर ला मनिया करत हे, अउ हम का करबो? अउ टीन न बर्तन कहीं नहीं, कइसे करबे वो? ओतका दिन ले भगत हमन ला खवइस, आज भगत ला भोजन कराना हे हमन ला।" आदि शक्ति जी सीता मैया हाथ कइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डोमरी कइसे, अउ अइसे करिस त इहाँ फोकस निकलत। देवता मन के निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। हे नी, अइसे निकलथे गा। अउ निकलिस त अपने अपन कढ़ाई आगे, चूल्हा में अपने अपन टीन, भात हो जागे, खोवइया नी दिखे, चटवा खोवत हे। साग भुंजा गे, खोवइया नी दिखे, भुंजात हे। एक ठन कढ़ाई में बड़े जान तेल डबकत हे, एती बेलाय, पूरी हा सल के जाय, फक ले फूल जाय। ये थोरे सोडा मोडा डारे के जरूरत नहीं। बरा अपने अपन जाय, सट ले डरा जाय, फक ले, यहाँ बड़ बरा हे, दतकी बन नी लीटर रिवा। बड़े बड़े बरा। तब, हाँ, अब बरा बनत अमृत के समान खीर। तब सादा गइया, गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये सब डला हे मटेरियल। खीर ह डबकत हे, सुगंध बादर में उड़ात हे। तग अमरीसा म खीर बन, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका बर भोजन करे, तो माता मन ल कथे, "दाई, देव भोजन देव।" तो पतरी सील डारे। अब हमर मन बर जी कथे, "हमर रोज ठेका नहीं लेन भैया, तुमन सील डारो।" का करे, हनुमान जी रुख चघी, उही डारा गिरई तब पतरी सील के बैठी। अब माता पोरसे लग गे, एक एक घाव नानो मैं देखत नहीं रहंव। खीर, पूड़ी, बड़ा, सोहारी, सब ल एक घाव भात ल दीन, अउ फेर शुरू करिन धरिन लइका, "मेरे राम।" आहा नहीं कहंव आज, वो तो चुरे हे, खाही ओला। शुरू। सीता मैया कथे, "बाबू, ए भगवान ल पोरसन दे गा, तहन खाबे।" त ओतका दिन ले तुमन खाए हो, त मोला अगरे हो। खाओ, भाग जावे, मरे चाहे सरे के सही। अब आज तो सब झन बर चुरे हे, त कम से कम मोला त खान दे। राम सरकार कथे, "ले खा भैया, ले खा।" ये खाए के शुरू करिस, भगवान डहर पोरसा हे, है नी? ये भगत पहिली भोजन पात हे, भगवान खात रहय तब, ये तो 2.5 किलो खवैया हे, अउ नान दई किहिस, अउ नान किहिस त भगवान खात रहय, अपन में के कांवरा ल ओला दे दिस, ए ले प्रसाद। अउ जइसे ओला खाइस हे, तृप्त होगे ददा, है नी? एक ठन सीधा म तीन लोक 14 भुवन तृप्त होगे। तुलसी दल ल मढ़ा दिस अउ द्रौपदी दे दिस कन्हैया ल। पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ, उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ, दसों दिशा से आओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। वो तुलसी दल ल चढ़ा दिस नी, ओतकी में तृप्त होगे तीन लोक 14 भुवन। तो भगवान अपन में जूठा प्रसाद नी दे हो, लइका के दरिद्री दूर होही नहीं। वो एक कांवरा ल खाइस हे, कहाँ के 2.5 किलो ददा, ढेकार मारे के शुरू होगे। हाँ, लइका कथे, "बस दई नहीं, महापूरन होगे, बस।" त ते तऊ कहा नहीं, बस होगे। भगवान की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब लीला ल देखत रहय कोन मन, साधु मन। रात एक बोरी दार चाउर धर के गे हे, का करथे देखबोन कहि। अउ जतका रांधिन गढ़िन खवइन, लइका ल खवइन, अपन मन खाइन, ते सब लीला ल देखत हे। साधु मन के आंख में आंसू हे, वाह बेटा, तिही असली साधु अस रे, जे भगवान ल भोजन करा दे। अउ आज जगत जननी माता सीता तोला भोजन करात हे। हमन बेकार अने दाढ़ी बढ़ाए हन ते हके। अउ वही साधु मन, अउ आके वो लइका के पाँव परे ल धर लिन गा। अउ लइका के पाँव परे ल धरिन नी, लइका कथे, "कइसे करथो गुरु जी हो, भगवान के पाँव परो?" गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। ते नी रहते बेटा, त हमन भगवान ल काला पाते? है नी, तिही बड़े गुरु के पाँव परत रहय, भगवान के पाँव परो। कहे लगे, "आज ले तोला हमन महंत बनाबो, हमर आश्रम के तुही ल बड़े महंत बनाबो।" किहिस नी, वो लइका कथे, "मैं महंत महंत नी बनों।" कइसे? मोला त भगवान मिल गे, अब दाढ़ी बढ़ा का करहूँ? कइसे? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। कइसे? भगवान ल अपन मान लेबे त भगवान आथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, ए दे, भगवान ऊपर जीवन ल सौंप दिस ओ लइका। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। अब ताली बजाना है। ये जीवन ल सौंप दे लइका भगवान ऊपर। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथ के। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, लइका ल कहे लग गे। राम सरकार कथे, भइया, तोर तो कोनो नइ हे जी, जा ना आश्रम में रबे, महंत बनबे। लइका जे भगवान ल पागे तेला ज्ञान नइ होही गा। कइसे? कहे लग गे लइका, कइसे हमर कोनो नइ हे? हमर दीदी भांटो हे, ते हे कइसे? दीदी भांटो हे कथे, हव, कोन हरे तोर भांटो कथे? ते हरस कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान से नाता जोड़ो, नाता जोड़ना हे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, कइसे? ओ जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। जनम धरे ते मरबो कहिके जनम धरे हन का? त ओला जीजा कहिके अउ प्रेशर करथे। दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया खुश होगे गा, मइके करिया कुकुर नोहय। वो तो सौंहत भई पागे। ते भांटो अस कही त सीती दीदा, हे नी? दीदी होही का सीता? हाँ, पोटार डारिस भइया। अइसे कहे, देखे, हमर दीदी हे, वो भांटो हे। अउ कोनो नइ हे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चले लग गे राम सरकार के साथ में। लइका ल कथे, ले भई मोर संग रहिहे। जे भगवान के संगत लग गे तेला आश्रम में जाए के जरूरत, का जरूरत? दाढ़ी बढ़ाए के जरूरत हे? वो तो भगवान के संग में लग गे, त जेकर कोई नहीं हे तेकर भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। तो ये भाव से हमन कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन के हृदय में भगवान के निवास हो। माता मन अइसे भक्ति करो, सबरी सही से तोरो घर में भगवान आय। सबरी कोई ल खाइस हे, कम से कम तुंहर कुड़ेरा के भात ल खाय। कइसे? पिता मन अइसे भक्ति करो ते तुंहर भक्ति से भगवान आय, कम से कम तोर हाथ से प्रसाद ल खाय, तोर जीवन धन्य हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अविरल भक्ति कथा भक्तमाल के आप मन के बीच में रखे रहेन। अउ बड़ा सौभाग्य के बात हे जो श्रीमान विष्णु राम साहू अउ सहयोगी भाई मन हे अउ ग्रामवासी मन के सहयोग से अतका बड़ धर्म का आयोजन करे हो आप मन। हमेशा ये गांव में भक्तिमय वातावरण बने रहे, भगवान की कृपा प्राप्त हो, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। तो चलो, विष्णु राम साहू जी आ जाएंगे, आरती तैयारी कर लो। आरती नहीं होही, फिर अगरबत्ती जला लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती ओकर बाद फिर वाणी विराम देबो। अउ आपो मन ला खड़े होना हे। हाँ, आरती में सब ला, हाँ, सब ला खड़े होना हे अपन जगह में। आरती कर लो तब जाना हे।